जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं अभी चालू करत हूँ। देख सकत हो टाइम कितना होवत हवे, है ना, 2 बजे हवे संगवारी हो। और मोर भाई आत हे आज तीजा लेगे बर, तो अभी वो 3 बजे तक पहुँच जाही संगवारी हो। आज के व्लॉग के टाइटल ला तो आप मन पहले से ही समझ गए हो, और मैं बहुत ज़्यादा खुश हूँ आज, काबर कि मोर भाई आत हे और मैं जाहूँ फिर कल मइके अपन। और रक्षाबंधन के त्यौहार हे 30 तारीख को। बहुत झन मन 31 को भी मनाही, लेकिन 31 तारीख को सुबह 8 बजे तक हे मुहूर्त, ऐसे बोलथे, ओकर बाद फिर नहीं बांध सके राखी करके। आप मन कौन से डेट को मनाहू राखी, बताहू संगवारी हो कमेंट करके। हमन तो 30 तारीख को ही बांधबो, रात को 9 बजे के बाद, है ना। तो चलो संगवारी हो, बने रहो अपन व्लॉग में। भाई आही तो भाई से आप मन ला मिलवाहूँ मैं। हाँ, आप मन बहुत झन मन तो मोर भाई ला पहचानो भी नहीं, आज देख लूँ संगवारी हो, ठीक है। चलो आप मन बने रहो कंटिन्यू व्लॉग में। आज दिन भर में जो कुछ भी होही आप मन देखो संगवारी हो। तो आज मोर से मिले बर आए हे मोर सब्सक्राइबर मन हा सीपत से। तो बहिनी मन हा बहुत दूर से आए संगवारी हो, बहुत खुशी होइस मोला एकर मन से मिलके। आप मन ला कैसे लगत हे? हमन ला बहुत अच्छा लगा। अच्छा लगत हे। सोचो घर ला वीडियो के माध्यम से देख के मन आए हेबे, है ना, ढूंढते ढूंढते। तो बहन अपन मन के नाम बताओ ना। खुशी धीवर। मोर नाम रोशनी धीवर है। हाँ। बहुत अच्छी बात है कि हमन सगा भी हरन, है ना? सेम कास्ट के भी हरन संगवारी हो, बहिनी बहिनी हरन। बहुत अच्छा लगिस मिल के आप मन से, बहुत खुशी होइस, ऐसे ही आए करो, है ना? तो आप मन कुछ बोलना चाहत हो? कब से देखत हो जी वीडियो, बताओ। हमन ला होगे 4-5 महीना। हाँ, मतलब अभी अभी देखना स्टार्ट कर, शादी के बाद से, है ना? हाँ, नहीं, शादी के पहले भी देखत है। तो शादी के पहले देखत हो 4-5 महीने का? हाँ, बहुत दिन हो गए। शादी ला तो 6-7 महीना खुद ही हो गए, पहले से देखत हो। हाँ। तो पता नहीं चले टाइम कैसे बीतता है कि नहीं। तो चलो फिर बने रहो संगवारी हो व्लॉग में कंटिन्यू। तो संगवारी हो, कल सुबह के बस में जाना है, तो रात को पैकिंग कर लूँ करके मैं सोचत हों, लेकिन मोला पता है मैं तुरंत पैकिंग करत हों ना, कुछ ना कुछ इम्पोर्टेंट चीज़ ला भूल जात हों। तेकर सेती मैं अभी पैकिंग सैकिंग करना चाहत हों, काबर कि दोपहर में टाइम पास भी हो जाही मोर और पैकिंग भी हो जाही, है ना। थोड़ी देर बाद भाई भी आ जाही, ओकर बाद तो मोला टाइम ही नहीं मिलही संगवारी हो, तेकर सेती मैं पैकिंग करत हों। तो चलो फिर स्टार्ट करथन पैकिंग। बैग पहले से ही भरे हुए हे, का का सामान रखाए हे संगवारी हो, खाली करे लग, पैकिंग करे से पहले मोला खाली करे लगही, काबर कि बहुत सारा कुछ कुछ कपड़ा मन रखाए हे दे, दो चार ठो। और पति देव के कपड़ा मन ह टाइम रखाए हे दे संगवारी हो, है ना। ते मन ला खाली कर देथों। अब होगे देखो क्लीन, खाली। तो अब मैं करत हों पैकिंग स्टार्ट। संगवारी हो, पैकिंग तो मैं करना चाहत हों, लेकिन मोला पैकिंग करना, सच बताऊं तो मोला पैकिंग करना बिल्कुल पसंद नहीं है संगवारी हो। एकदम सबसे ज़्यादा बोरिंग काम लगथे मोला बैग पैक करना, है ना। पति देव रहिथे तो वो हमेशा बैग पैक करथे, मैं नहीं करों। और इतना अच्छा से पैक करथे ना बैग ला कि बहुत सारा सामान आ जाथे, वो पैक करथे, बहुत सारा कपड़ा आ जाथे। मैं पैक करथों तो इतना बड़े बैग भी छोटे पड़ जाथे संगवारी हो, थोड़ा से ही कपड़ा में भर जाथे। तो अब मोला सोचे में टाइम लगही कि मैं कौन सी साड़ी ला पकड़ूँ, कौन से कपड़ा ला पकड़ूँ करके। अभी तो मैं कुछ डिसाइड ही नहीं करे हों कि मैं राखी में का पहनूँ करके। हाँ संगवारी हो, मैं राखी के लिए स्पेशल एक साड़ी ऑर्डर करे हों, तो आप मन ला वहाँ जाए के बाद ही दिखा पाहूँ मैं। हाँ, काबर कि साड़ी जो है वो वहीं रिसीव होए हवे, मम्मी रिसीव करे हे ता, है ना। तो चलो फिर मैं अब जैसे भी हो पैकिंग स्टार्ट करथों, देखथों कौन सा साड़ी ला ले जाहूँ। एक ये वाला साड़ी ला रख लेथों संगवारी हो, नेट वाला साड़ी है। ये साड़ी बहुत सुंदर है, है ना। और एकर ब्लाउज भी स्टिच हो गए है, देख सकते हो। अब मैं एला अभी नहीं दिखाऊँ, चलो हटाओ। और कौन सा साड़ी रखों, मैं बहुत ज़्यादा कंफ्यूज होवत हों सच में, कुछ समझ नहीं आत हे कौन सा साड़ी रखों संगवारी हो। देख सकते हो, मतलब बिल्कुल भी ना मैनेजमेंट नहीं आए, अलमारी ला कैसे जमाथे वहू नहीं आए, मैं जमाथों जरूर, लेकिन 2-4 दिन में जैसे के तैसे हो जाथे संगवारी हो, पूरा कचर पचर। बीच में देखो ब्लाउज कैसे भरा हेबे, और एती बर बाहर पहने के साड़ी है, इमन घर पहने के साड़ी है, और एती बर पूरा। अरे छोड़ो यार, मैं आप मन ला अलमारी टूर कराए बर लगे संगवारी हो। चलो दिखात हों कौन सा साड़ी लेके जाहूँ। ये वाला साड़ी रख लेथों संगवारी हो, बहुत सुंदर है, हैवी भी है, मस्त। ये काम आही मोर, ले जाथों एला। और एक ये वाला साड़ी है संगवारी हो, देख सकते हो, बहुत सुंदर है, ग्रीन कलर के, है ना, ऑलिव ग्रीन टाइप से है, थोड़ा मस्त। तो ये वाला साड़ी रख लेथों। तीन साड़ी डिसाइड हो गए, अब देखते हैं और कौन सा साड़ी रखना है। तीनों साड़ी बर तीनों कलर के पेटीकोट भी निकाल लेंव। संगवारी हो, अभी सिर्फ तीन साड़ी बस सिलेक्ट कर पाए हों मैं हा, तो ये तीनों साड़ी बस ला ले जाहूँ। सोचत हों कि ज़्यादा साड़ी लेके नहीं जाऊँ घर के, काबर कि मैं वहाँ पे ज़्यादा साड़ी पहनों ही नहीं, सूट वगैरह ही पहनथों ज़्यादातर। और कुछ खास खास दिन में जैसे राखी, तीजा पोरा, ये सब में ही साड़ी पहनहूँ। कमरछठ भी आही बीच में, है ना, तो ए साल तो वैसे उपास रहना नहीं है, लेकिन सेलिब्रेट तो करना है संगवारी हो, है ना। अब दिखात हों, ये देखो संगवारी हो, मोर ड्रेसिंग के सामान देख सकते हो, है ना। इतना सारा सामान देख के आप मन सोचत हो कि कितना सारा कॉस्मेटिक सामान यूज़ करथे करके, बट ऐसे नहीं है, एमा से कुछ सामान ही यूज़ होथे, बाकी तो बहुत सारा मोर पति देव के भी सामान हरे, जैसे पाउडर वगैरह कुछ कुछ, है ना। तो एमा से भी मोला कुछ कुछ सामान रखना है अभी। और ये देखो संगवारी हो, हमारे प्री वेडिंग शूट के फोटो, बड़े बड़े फ्लैक्स निकलवाए रहिसे शादी के टाइम, जब रिसेप्शन होइसे ना, तो एला सामने में रखे रहिसे दोनों ला, बहुत मस्त लगत रहिसे संगवारी हो। ये देखो मोर पति देव ला फोटो। अरे हो, इतना सारा कपड़ा निकाले हों मैं हा पैक करे बर, है ना। एती देखो, आधा ल कर डाले हों साड़ी मन ला पैक, और सूट मन बचे हे संगवारी हो। तो चलो मैं आप मन से मिलता हूँ सीधा पैकिंग शैकिंग करे के बाद, काबर कि मैं हा वीडियो बनाए के चक्कर में बहुत सारा सामान ला भूल जाहूँ, मोला पता है। ठीक है, मिलथन ब्रेक के बाद। संगवारी हो, आवत हे मोर भाई हा। मुँह ल छुपा के दुरिहा ले। पहले ले मोला बोले रहिसे मोर वीडियो मत बनाबे कहिके, है ना। आ ना रे जल्दी दौड़ के। कहाँ गा तोर? कैसन लंबा दिखत हस रे? कतका लंबा हो गया हस? खुश रहो। कैसे? सीधा दिखथे वहाँ पर से घर। संगवारी हो, शाम हो गए हवय और लाइट भी गोल हो गए हवय। अभी इमरजेंसी लाइट जलत हे, ओकर वजह से मैं वीडियो सोचत हों कि वीडियो के एंड कर देत हों करके, काबर कि अभी खाना वाना बनाहूँ, फिर अभी अब व्लॉगिंग नहीं करों संगवारी हो, सीधा कल करहूँ जब मैं जाहूँ ता, है ना। तो चलो संगवारी हो, मिलबो कल नेक्स्ट व्लॉग में, है ना। आप मन ला वीडियो आज के कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक कर दो संगवारी हो। आज मैं ऐसे ही छोटे से बनाए हों, ज़्यादा बड़े नहीं बनाए हों वीडियो ला। जैसे भी लगिस होही लाइक करो, कमेंट करो और शेयर करो अपन व्हाट्सएप के स्टेटस में। तो चलो मिलबो नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।